ओम श्री विष्णु पंजर स्तोत्रम ध्यानम परम परस्मात् प्रकृतेर्नादिमेकं निविष्टं बहुधा गुहायां सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम्। ओम विष्णु पंजरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकन्तनं त्रिपुरं दह्यमानस्य हरस्य ब्रह्माण्डो हितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणां। पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः उरुमे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यां चैव तु वामनः उदरं पद्मनाभस्यं कृष्णं चैव तु माधवः वां पार्श्व तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः बाहु वै वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा कंठं रक्षतु वाराहः कृष्णश्च मुखमण्डलं माधवः कर्णमूले तु ऋषिकेशश्च नासिके नेत्रे नारायणो रक्षे ललाटं गरुडध्वजः कपोलो केशवो रक्षेद वैकुण्ठः सर्वतो दिशम् श्रीवत्साङ्कस्य सर्वेषामङ्गानां रक्षको भवेत् पूर्वस्यां पुण्डरीकाच आग्नेयां श्रीधरस्तथा दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु पुरुषोत्तमो वारुण्यां वायव्यां च जनार्दनः गदाधरस्तु कौपुर्यामीशान्यां पातु केशवः आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम् सन्नद्ध्वा सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले राजद्वारे पथे घोरे संग्रामे शत्रुसङ्कटे नदीषु चारणे चैव घोरव्याघ्र भवेषु च डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्म विष्णु महेश्वरा जले रक्षतु वाराः स्थले रक्षतु वामनः अट्टव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः दिवा रक्षतु मां सूर्यो रातो रक्षतु चन्द्रमाः पन्थानां दुर्गमं रक्षेत सर्वमेव जनार्दनः रोगविघ्नाहतश्चैव ब्रह्माः गुरुतल्पगः स्त्रीहन्ता बालघाती चाशुरापो वृषलीपति मुच्यते सर्वपापेभ्यो या पठेन्नात्र संशयः अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्यां मोक्षार्थी लभते गतिम् आपदो हरते नित्यं विष्णु स्तोत्र संपदा यस्त्वदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमं मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति गोसहस्रफलं तस्य वाजपेयसदस्य च अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः सर्वकामं लभेदस्य पठन्नानात्र संशयः जले विष्णु स्थले विष्णु विष्णु पर्वतमस्तके ज्वालामाला कुले विष्णु सर्वं विष्णुमयं जगत् ध्यानम्
परं परस्मात् प्रकृतेर्नादिमेकं निविष्टं बहुधा गुहायां सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम्। ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकन्तनम् त्रिपुरं दह्यमानस्य हरस्य ब्रह्माण्डो हितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम्। पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः उरुमे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यां चैव तु वामनः उदरं पद्मनाभस्यं कृष्णं चैव तु माधवः वां पार्श्व तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः बाहुवै वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा कण्ठं रक्षतु वाराहः कृष्णश्च मुखमण्डलं माधवाकर्णमूले तु ऋषिकेशश्च नासिके नेत्रे नारायणो रक्षे ललाटं गरुडध्वजः कपोलो केशवो रक्षेद् वैकुण्ठः सर्वतो दिशम् श्रीवत्साङ्कस्य सर्वेषाम् अङ्गानां रक्षको भवेत् पूर्वस्यां पुण्डरीकाच आग्नेयां श्रीधरस्तथा दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु पुरुषोत्तमो वारुण्यां वायव्यां च जनार्दनः गदाधरस्तु कौपुर्यामीशान्यां पातु केशवः आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम् सन्नद्ध्वा सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले राजद्वारे पथे घोरे संग्रामे शत्रुसङ्कटे नदीषु चारणे चैव घोरव्याघ्रभवेषु च डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्म विष्णु महेश्वरा जले रक्षतु वाराः स्थले रक्षतु वामनः अट्टव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः दिवा रक्षतु मा सूर्यो रात्रो रक्षतु चन्द्रमाः पन्थानां दुर्गमं रक्षेत सर्वमेव जनार्दनः रोगविघ्नाहतश्चैव ब्रह्मा गुरुतल्पगः स्त्रीहन्ता बालघाती चाशुरापो वृषलीपति मुच्यते सर्वपापेभ्यो या पठेन्नात्र संशयः अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्यां मोक्षार्थी लभते गतिम् आपदो हरते नित्यं विष्णु स्तोत्र संपदा यस्त्वदं पठते स्तोत्रं विष्णु पंजरमुत्तमं मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति गोसहस्रफलं तस्य वाजपेयसदस्य च अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः सर्वकामं लभेदस्य पठन्नानात्र संशयः जले विष्णु स्थले विष्णु विष्णु पर्वतमस्तके ज्वालामाला कुले विष्णु सर्वं विष्णुमयं जगत् ध्यानं परं परस्मात् प्रकृतेर्नादिमेकं निविष्टं बहुधा गुहायां सर्वालयं सर्वचराचरस्थं
नमामि विष्णुं जगदेकनाथम्। ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकन्तनं त्रिपुरं दह्यमानस्य हरस्य ब्रह्माण्डो हितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम्। पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः उरुमे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः। नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यां चैव तु वामनः। उदरं पद्मनाभस्यं कृष्णं चैव तु माधवः। वां पार्श्व तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः। बाहुवै वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा। कण्ठं रक्षतु वाराहः कृष्णश्च मुखमण्डलं। माधवः कर्णमूले तु ऋषिकेशश्च नासिके। नेत्रे नारायणो रक्षे ललाटं गरुडध्वजः। कपोलो केशवो रक्षेद् वैकुण्ठः सर्वतो दिशम्। श्रीवत्साङ्कस्य सर्वेषाम् अङ्गानां रक्षको भवेत्। पूर्वस्यां पुण्डरीकाच आग्नेयां श्रीधरस्तथा। दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु। पुरुषोत्तमो वारुण्यां वायव्यां च जनार्दनः। गदाधरस्तु कौपुर्यामीशान्यां पातु केशवः। आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम्। सन्नद्ध्वा सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः। विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले। राजद्वारे पथे घोरे संग्रामे शत्रुसङ्कटे। नदीषु चारणे चैव घोरव्याघ्र भवेषु च। डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते। रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर। रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्म विष्णु महेश्वरा। जले रक्षतु वाराः स्थले रक्षतु वामनः। अट्टव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः। दिवा रक्षतु मा सूर्यो रातो रक्षतु चन्द्रमाः। पन्थानां दुर्गमं रक्षेत सर्वमेव जनार्दनः। रोगविघ्नाहतश्चैव ब्रह्माः गुरुतल्पगः। स्त्रीहन्ता बालघाती चाशुरापो वृषलीपति। मुच्यते सर्वपापेभ्यो या पठेन्नात्र संशयः। अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनं। विद्यार्थी लभते विद्यां मोक्षार्थी लभते गतिम्। आपदो हरते नित्यं विष्णु स्तोत्र संपदा। यस्त्वदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमं। मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति। गोसहस्रफलं तस्य वाजपेयसदस्य च। अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः। सर्वकामं लभेदस्य पठन्नात्र संशयः। जले विष्णु स्थले विष्णु विष्णु पर्वतमस्तके। ज्वालामालाकुले विष्णु सर्वं विष्णुमयं जगत्। इति श्री ब्रह्मांड पुराणे इंद्रनारद संवादे श्री विष्णु पंजर स्तोत्रम संपूर्णम्।